आयचो तुमच्या घोराब्यां तिसरें पावलायस तुवें मारलां आमच्या क्रिस्ती धोरमां दामानामे सासाकरामे आमकां दिल्या देवान बालत्यूम तुका दिवून क्रिस्तांव केल्ले मामा दाडान सेंट एथलबर्ती गोचेन आयज तुवें क्रिस्म घेतलो पवित्र आत्म्याचो अधिकार देवान तुका दिलो 31 तारीख ती मायाची दिसतो सोनवार व्हरतलो कायतानो आनी लेपोल्दिनाचो जीव दादूशी जालो कायतानो आनी लेपोल्दिनाचो जीव दादूशी जालो केनली तू एकटीच दू मामा दाडाची गोडमा गोडपाच्या मोगाची नानीक चोड आपूर बाई तुजी मामान दाडाच्या एक वोटा दिवली गाराची देवाच्या वावरान फुडें सोदता देखून तोखणाय कोत्ता तुजी देव मंदिरान वावर करून सदांच तूं फुडें सोदता मिसाचे बेटे कॉल्ट सर्वस तशेंच तूं रिडींग कोत्ता सगल्यांकूच तें भाग मेळना थोड्यांकूच तें फावो जाता वडवीक तुजी सगल्यांक सांगोंक म्हाका उमेद भोगता वडवीक तुजी सगल्यांक सांगोंक म्हाका उमेद भोगता मोगान तुका विश करूं देवा लागीं आमी मागतां देवान बेसावांनी बोरू चिंतलेली सगली चिंतना तुजी पुरी करूं जिवितान सदांच तुवें वावरूंक जाय मामा दाडा खुशाल करूं आयचो दीस देवान दिला सगट आमी देवाक वाखाणुया केनलीच्या देण्या पासत देवाक आर्गां दिवया वायट बरी वळखून घेवूं बरें गिन्यान ताका मागुया देवाचे बिरांतीन तें चलूंक ताका बेसांव दिवया कॉंग्रेच्युलेशन्स म्हूण विश करून ताचे पासत मागुया कॉंग्रेच्युलेशन्स म्हूण विश करून ताचे पासत मागुया